अरे काहत लगे भोभला डॉन, अउ भोभला डॉन ह चटनी में रगड़ के भात ल खाही त दुनिया भर के मन ह जान डरही। तहन का इज्जत रहिगे भोभला डॉन के? हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। हमारा चिरहा चड्डी भोभला ने पहना, कढ़ी में कहाँ दम था। अरे यार भोभला, दूसर खेत के चना भाजी ला टोरबो, कोनो ह टोरा टोरा देख डरिस न रे, ते हमन ला मरत ले मारही कुदा कुदा के। ये दे चना भाजी टोरे ला आए हन रे, चना भाजी टोरे ला आए हन ना। ये दे मंडल के चना खेत में, मंडल के चना खेत में। अरे निपोर ओतनी ह का होही, बने चरिया भर टोर ना। वही रे, वही रे, कोने साले चोरहा मन रे? दाई, ये दाई वो, आज का साग बना हस? एकदम भूख लगत हे मोला वो। आज तो मैं बिकट अकन भात खाहूं, भूख के मारे मोर पेट ह पिरावत हे। ला वो दे दाई, भात बासी दा चढ़न दे। कइसे मोर राजा बेटा, आज तोला अतेक भूख काबर लगत हे रे? कोनो मेर के राक्षस ह तोर ऊपर समा गे हे का बेटा? तेमे मार वहात हे, एकदम भूख लगत हे, अलकरहा भूख लगत हे किथस। अरे उसन बात नो हे दाई, मोर ऊपर कोनो राक्षस नी समा हे वो। ओ का हे ना कि कल जवारा मेहा बिकट अकन हाजमोला खा डरे रेहेंव, फोकट के मिले रिहिस त। तेखर सेती मोला आज सुबह कन अलकरहा बाहिर लगिस वो, अउ मोर पेट ह ना खलखल ले खाली हो गे हे। तेखर सेती मोला एकदम भूख लगत हे दाई। ला वो जल्दी मोला भात दे, मोला अलकरहा भूख लगत हे। काय साग बना हस ते, मैं एकदम अकन खाहूं भात ला आज। अरे ते आज बिकट अकन भात खाबे बेटा। अरे हव दाई, तहूं एक घाव में समझस नहीं वो, मनमाड़े चेंथस। अरे मोर राजा बेटा, मैं ह तो आज सागे नी बना हों रे, घर में कुछु साग नहीं हे। ले बेटा, तोला आमा के चटनी देवत हों, ओही में रगड़ के खा लेबे तेहा। अरे ददा रे, तहूं अलकरहा गोठियाथस वो दाई, मोला अतेक भूख लगत हे, अउ तेहा मोला किथस के मैं चटनी में रगड़ के भात ल खा लेहूं किके। अरे ददा रे, ये गरीब के साथ अतेक अनियाव, मैं ह चटनी उटनी में रगड़ के नी खांव भात ल, बता देथों तोला। अरे काहत लगे भोभला डॉन, अउ भोभला डॉन ह चटनी में रगड़ के भात ल खाही त दुनिया भर के मन ह जान डरही। तहन का इज्जत रहिगे भोभला डॉन के? एकर से अच्छा तो मैं भाते नी खांव आज। अरे रोगहा भोभला, नहीं तो ज्यादा नाटक मत कर तेहा मोर मेरन। चुपचाप चटनी भात ल खाना हे त खा, नहीं त रेंग ए मेर ले। निकल जा यहाँ से, दफा हो जा तेहा त अपन मुंह ल टार ए मेर ले। आ हे रोगहा मारवाहा नखरा देखइया मोला। आहस मारवाहा भोभला डॉन। भोभला डॉन चटनी में भात नी खाए। रोगहा नहीं तो मारहूं गाल ल पड़ापड़ ना, त चेत जबे तेहा। अरे दाई वो, दाई वो, तोला कोन कहि दिस चटनी में भात नी खाए मोला किके? मोला तो चटनी अउ भात ह मस्त लगथे दाई, एकदम पेट भर खाथों मैं हा। अच्छा, त अभी कइसे कहत रहेस रे रोगहा, चटनी में भात ला नी खांव किके? मारवाहा होशियारी मारत रहेस अभी तेहा। चटनी भात मिलत हे तेनो नसीब नी होही तोला। ज्यादा होशियारी मत मारे कर तेहा मोर मेर। कइसेच कर डरहूं रे भाई, मजबूरी में तो खाए लगहीच मोला, भूख तको लगत हे अलकरहा। अरे दाई, मैं मजाक करत रहेंव, तोला काय किथे किके? कहीं हाय मैं ह चटनी भात ला नी खाहूं वो। आमा के चटनी में तो मस्त लगथे भात ह। दे दाई, जल्दी भात दे वो। हाँ, अब लाइन में आस ना, मैं भात ला लावत हों, ते बइठ हाथ गोड़ ला छतरा के कुकुर असन। ए ले ओंग ले। मैं ह मस्त सोचे रहेंव कि आज अच्छा वाले साग में भात ला खाहूं किके, अउ आमा के चटनी सन खाए लगत हे भात ला, देख ले। अब कायच कर डरहूं रे भाई, भूख तो एकदम लगत हे, त खाए ला तो लगहीच यार, नहीं ते भूखे रही जाहूं। चल रे भाई, भात ला तो खा डरे हंव, अब जावन दे गली डहन, मोर चोरहा संगवारी मन ह देखत होही मोर रस्ता। ये सारे भोभला कहाँ हे रे? एकर अइसी तइसी ह, कभू टाइम में नहीं आए। साले ला हमर ताश खेले के बेरा हो गे हे, अउ ये भोभला के कुछ अता पता नहीं हे। भइगे रे कढ़ी में जान डरवे, साले भोभला ला ताश धराना ठीक नहीं हे। अब आगे से भाई हमन दोनों झन ह ताश ला रखबो हमर मेरन। हव रे पकलू, ते सही कहत हस। हाँ, त चल बे, मैं तोला इही बात में मस्त वाले शायरी सुनावत हों। हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। हमारा चिरहा चड्डी भोभला ने पहना, कढ़ी में कहाँ दम था। हत रे साले, आनी बानी के गोठियाथस तहूं। अरे रहा, आवन दे भोभला ला, बतावत हों ते ओकर बारे में का कहत हस तेन ला। उही ल पूछहूं, तेहा पकलू के चिरहा चड्डी ला पहिनथस का रे किके। तब उही ह बताही रे साले तोला कि कोन ह काखर चिरहा चड्डी ला पहिनथे तेन ला। तभे तोला समझ में आही। अबे कढ़ी, ते भोभला ला कुछु मत बताबे रे। ते ओला जानथस ना साले, ओहा मोर धनिया बो दिही। एकाध कन मजाक कर देथों तेनो ला तेहा नइ सहस बे। मारवाहा भोभला ला बताहूं, भोभला ला बताहूं कहत हस। नइ बतांव रे निपोर, तहूं अलकरहा डराथस भोभला ला। वाह रे साले, तहूं अलकरहा मजाक करथस। का हो गे रे साले कुकुर हो, काबर तुमन ह अपन दांत ला दिखावत हो? किरिस के गाना सुन डरे हो का बे? अरे कुछु नहीं रे भाई, अइसने हंसी मजाक हरे। सारे हो, तुमन ला हंसी मजाक सूझे हे, अउ एती मोर हालत खराब हो गे हे। अरे का हो गे रे भोभला, तोर चड्डी में मेकरा घुसर गे का रे? अरे भाई भोभला, बता ना यार, का समस्या हे तेन ला? अब मैं ह तोला का बतांव बे, तेहा कल मोला खवाए रहेस ना हाजमोला, तेकर सेती आज सुब्बे ले मोर पेट ह खलखल ले खाली हो गे। अउ ओकर बाद इतना तान के भूख लगिस भाई, इतना तान के भूख लगिस के मैं तोला बता नहीं सकों यार। अरे भाई, भूख लगिस त भात खाना रहिस तोला। अरे हव रे निपोर, बतावत हों सुन ना, मस्त सोचत रहेंव कि अच्छा वाले साग बनाए होही दाई ह किके, अउ दाई ला भात मांगे हों, त दाई ह किथे, मैं ह साग नी बना हों, घर में साग नहीं हे किके। तहन काय करहूं रे भाई, मोला मजबूरी में आमा के चटनी में रगड़ के खाए लगिस भात ला। एखरे सेती मोर दिमाग खराब हे यार। अउ रात कन के तको ठिकाना नहीं हे रे भाई, कोन जन का साग बनाही ते। अरे तोरे बस बात नहीं हे रे भाई, ये सब घर के बात हे। महू ला यार एकदम उही उही साग ला खा के ना बिटासी लग गे हे। मस्त कुछु तड़कता भड़कता चीज मिल जतिस ना खाए बर त मजा आ जतिस बे। अरे उहीच ला तो महू पूछत हों यार, मोर पास एक आइडिया हे बे। काय आइडिया रे पकलू, जल्दी बता ना बे। अबे अभी ना चना के सीजन हे, मस्त चना भाजी खाबो ना त एक नंबर लगही हमन ला। नवा नवा में मस्त मिठाथे बे चना भाजी हा, भात संग खाबे त गुत्तुर गुत्तुर लगथे। हव बे पकलू, चना भाजी तो अच्छा मिठाथे बे। माँ कसम भाई, मैं एक घाव चना भाजी में भात खाए रहेंव ना, त खवत खवत अतेक कन खा डरेंव मैं हा कि मोर आखिरी में पेट पीरा गे। हव यार पकलू, चना भाजी तो महू ला अच्छा लगथे। अभी मस्त उल्होय हे चना हा। अरे यार पकलू, त काखर खेत में चना भाजी ला टोरबो रे? हव बे, काखर खेत के चना भाजी ला टोरबो? कहाँ दूसर के खेत में जाबो यार, भोभला खेत में जाबो। इकरे खेत के चना अभी मस्त कुंवर कुंवर हवे। चल बे सारा, हमर खेत के चना भाजी ला नी टोरन। गारी खवा देबे का बे दाई मेरन? मस्त चोरा के टोरबो बे, चोराए वाले अच्छा लगथे खाबे ता। सारा नहीं तो अच्छा किथे हमर खेत के चना भाजी ला टोरबो किके। अरे यार भोभला, दूसर खेत के चना भाजी ला टोरबो, कोनो हा टोरत टोरत देख डरिस ना रे, ते हमन ला मरत ले मारही कुदा कुदा के। पकलू हा सही कहाथे यार भोभला, दूसर खेत के चना भाजी ला नहीं चोरा सकन यार। पकड़ाबे ना त एकदम कुलच कुलच मारथे बे, सोटी में एकदम रोल उबक जाथे। तहन बइठे उठे में परेशानी होथे यार। वाह रे साले निपोर के, त हमर खेत के काबर टोरबो बे, तुंहर खेत के काबर नी टोरबो? चलो साले हो, तुंहर खेत के चना पेड़ हा मस्त उल्होय हे, उही ला टोरबो, ओकरे साग बना के खाबो रात कन। अरे नहीं यार भोभला, ओखर ले अच्छा तो हमन हा चोरा के खा लेबो। काहे ना भाई, चोरा के खाबे तेन हा मस्त मिठाथे। हव यार भोभला, तीनों झन में के कखरो खेत के ला नी खावन चना भाजी ला। मस्त मंडल के खेत में जाबो अउ ओकरे चना भाजी ला चोरा के खाबो। हाँ साले हो, अब आए ना तुमन ह लाइन में। खुद के खेत के बात आइस त बहाना बनाए ल धर लेव। चलो बे साले हो, अब मंडल के खेत में जाबो। हव बे चलो। आ गेन बे मंडल के चना खेत में। हव बे, मस्त उल्होय हे चना के पेड़ मन ह। सारा ला मस्त केंवची केंवची ला सुल्हर के लेगो बे। उही ह मिठाथे गुतुर गुतुर। ये दे चना भाजी टोरे ला आए हन रे, चना भाजी टोरे ला आए हन ना। ये दे मंडल के चना खेत में, मंडल के चना खेत में। अरे साले हो, बने देख के केंवची केंवची ला टोरहू, अउ जल्दी जल्दी टोरहू, नहीं तो मंडल आ जही। अउ कहूँ मंडल आगे त हमन ला कमंडल धरा के सोटही, अहू बात ला जान ले रहव। अरे हमन ह मंडल के आए के पहिली चना भाजी ला टोर के ए मेर ले निकल जबो। अबे ओती ला देख, हमर ले पहिली बेंदरा मन ह कब्जा जमा के बइठे हे मंडल के खेत में। अरे ददा रे, यहाँ काय रे अलकरहा दचेड़त हे मन ह। बेंदरा मन के तो फुल पार्टी चलत हे रे। असली चना भाजी के मजा तो इही मन लेवत हे। चलो बे साले हो, बेंदरा मन ला मत देखते रहो तुमन ह। बेंदरा मन ला अपन काम करन देव, हमन ह अपन काम करबो। नहीं ते पकलू मंडल आ जही, हमन ला कमंडल धरा दिही। हव रे भाई, चलो लग जाओ काम में। चलो रे भाई, अतना हो जही का? अरे निपोर, ओतनी ह का होही, बने चरियक भर टोर ना। अबे हव, पूरा पेक टोरो ना बे, तभे तो बांटबो बे तीनों झन ह। ले रे साले हो, त टोरो तुमन ह। चलो बे, हो गे सारे हो, ज्यादा हदरही के चक्कर में मत रहो, नहीं ते मरत ले मार खाहू। ले रे कढ़ी बोहो। चलो अब भागो ए मेर ले जल्दी। वही रे, वही रे, कोने साले चोरहा मन रे? आज तो तुंहर मन के तैसी कैसी कर दूहूं साले हो मार मार के। इतना मरई मारहूं, इतना मरई मारहूं कि तुमन ह मुतत भागहू ए मेर ले। साले हो, तुमन ला कहीं चीज ला चोराए बर मोरेच खेत ह मिलथे रे। आज तो मैं तुमन ला नहीं छोड़ों, चीर दूहूं, फाड़ दूहूं, आज तुमन ला नदिया में ढुलवा दूहूं। अबे भागो सारा हो, मंडल आगे। मोला बचा ले भाई, मोला बचा ले रे, मंडल अलकरहा मारथे कुला कुला ला। अबे साले कढ़ी, इहें कोनो ह कोई नहीं बचा सके, बचना हे त खुद ला भागे लगही। भाग कढ़ी भाग। रुको साले हो, कहाँ भागत हो तुमन ह? संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नहीं कहे रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कि किथे रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।